एकली थोड़ी है तू। बेटा, मन्ने नहीं सोचा तेरा बाप मरे पीछे भाई का सहारा हो जाएगा तन्ने। कलयुग की दुनिया है माँ, कोनी बेरा पाटे कौन तै के बात लिकड़ जा। मन्ने के बेरा मेरे बेटे ने मेरे तै भी घणा दुख हो जाएगा। माँ, मन्ने कोई दुख कोन्या। अरे प्रदीप। हाँ बाबू। क्यों दुखी हो रहा भाई? ये तो न्यू दुखणे हैं, कोन्या हो ठीक ये। एक बात बता बाबू, ये मेरा के बणागा? तो मैं खाली बैठा हूँ अर तेरा दिक्कत हो रही है। अरे तन्ने के बाबू वाला काम है, बहुत घणी जिम्मेवारी तेरे सर पे भाई। बाबू पाछे बड्डा तू ही है घर में। तो जिम्मेदारी तो होंदी रहूंगी, तेरा भी होना तो घर में जरूरी सै। अरे, तेरी सेहत खराब हो रही है, तो म्हारा फर्ज कोनी बनता तेरा सेवा करने का? बस बीमारी ने इसा पाछा पकड़ लिया, ये तो चले जावां ने तो चैन पावां प्रदीप भाई। के बावली बात करण लग गया बाबू तू? सही कहूँ भाई। ना, इब जरूरत सै बाबू हमने। अरे, यो सचिन आला काम और हो जाए ना, इसके ब्याह आला, फेर तो के माट ने या और तेरे बाबू के गेल्ला ए चिंता जागी। हो जाएगा बाबू, क्यों चिंता कर रहा है तू इतनी? ले। माँ। के बोलो सही हो? बोल लगी है, उल्टी बात करण लाग रहा है, नू कह है, राम ठा ले तो ठीक सै। सुन ले माँ। बोझ मरेगा मालिक तने पहले। ठीक कहूँ सूं, ये 15 दिन कोनी हुए हैं, जब 5000 रुपये दवाई ले आए थे, ये छोरा फेर न्यू कहा, बाबू, दवाई दवा के ले आऊंगा। फिर तो ये दो दो बेटे कटण लाग रे, क्यां खातर जाम रखे सैं? तो माँ, ये जामे होंगे अपनी सेवा करण खातर ही। अरे मेरे बापू ने कोई पूछणी आओ, रुपये तेरे तो अच्छे सैं। रुपये तो अच्छे कोनी भाई। तो एक बात बता बाबू, म्हाम के कदे बीमार कोनी होए, तन्ने म्हारे ऊपर रुपया कोनी लगाया? अरे। तो ये म्हारा इतना भी वो फर्ज कोनी बनता कि म्हाम तन्ने दिखा लिया? उस आदमी पर तो रुपये लावे जो ठीक होकर के मैं कमा लेगा। तो ठीक हो जाओगे, क्यों टेंशन ले रहे हो? म्हामने और भड़क दे रखा सै। अरे म्हामने कमाई की जरूरत कोनी बाबू, बतेरा कमा लिया, कमाण खातर ही म्हाम दो सां। मन्ने ना लागदा भाई, ये मैं ठीक भी होऊंगा के। देख ले माँ, किसी बात करे मेरा बेटा, ये तो न्यू बोले जा गांडा बैंडा, इसका तो दवाइयां का गला चढ़ रहा है, न्यू बेरा ना के बोलना है, के ना बोलना। स्याणी। इसकी दवाई खत्म होगी, वो ले दे। अरे रहण दे, क्यों इन छोरा ने लुटवान लाग रही है तू? देख, 2 साल तक इस खाट में पड़्या, जद तक ठीक ना होया, तो इब के हो जाऊंगा, जहर खा के गड़ा और मरूंगा। तो ठीक हो चाहे ना हो, बालकां का तो फर्ज सै दवाई ल्याण का। होवेगा क्यों कोनी ठीक, के भूंडे कर रखे किसे के? तो 2 साल तक बालक अपना फर्ज निभाण लाग रहे, कुण नाटै इन्ने, कुण कह देगा इन्ने फर्ज कोनी निभाया? तो बाबू, मन्ने एक बात बता, इसी कौन सी औलाद है जो आपके माँ बाप ने मरते हुए देख लेगी? भाई, अरे, वह माँ बाप तो भाग्यवान हो सै, जो माँ बाप ने मरते देखे। बस औलाद दा माँ बाप का आगे रहनी चाहिए, और खुश रहनी चाहिए भाई। वह माँ बाप धन्य हो रहे। म्हाम भी खुश सां बाबू, बस तू ठीक हो जा, पीसे की चिंता तू ना करे। इसके हो गए ना प्रवचन पूरे। जा तू दवाई ल्या, मैं दाब दूंगी पां इसके, जा बेटा। रहण दे, तू कित पां दाबेगी, कितने काम सैं घर में। पां तो घणे हो जा। वह रहण दे। और किमे ल्याणा हो तो माँ बता दिए। देख। एक तो पपीता लिए इसका खातर है। खत्म हो रहा है। हाँ, एक वो चीकू से ल्या दिए। कीवी ल्या दी तो चीकू की जगह। अरे भाई। दवाई ले सै। कोन्या बांधे ये सौदे, रहण दे, क्यों रुपये लावे, न्यू गल जाए ये। इन रुपया ना तेरे छाती पर धर ले सारे ना इकट्ठी करके। स्याणी। तू सुना मेरे पे। अरे देख ले, घर में दो ढाल का कुणबा हो रहा है। माँ, तू नू कर, पां बोच दे, मैं ले आऊं सूं दवाई, आराम आप ले आऊंगा, ठीक सै? और वो सचिन ने फोन करके कह दिए, दर्द आ जाएगा थोड़ा। ठीक सै माँ। देख, तू पायां ने तो रहण दे, बहू आ रही है घर में नई, अरे उसने सौ बात बता, सारा लखण दे घर का। बहू की तो लखण दे दिया मैंने सारा, पर मैं तन्ने न्यू कहूं सूं, इन बालकां की आत्मा जलानी जरूरी सै के तन्ने, बार बार में टॉर्चर से करे जा। ए स्याणी, किसा टॉर्चर करो हूँ, बस। भगवान ने। किसे को बस की सै। देख, घर में है ना, यो एक तो काला कोट आला, अर एक या खाकी वर्दी आले, अर एक यो धोला कोट आला, बस ये तीन आदमी नहीं आने चाहिए, वो घर स्वर्ग रवा है। फिर तेरा कौन सा कोट आला बढ़ गया? बहम करे जा बेफालतू का। अरे बावली, तन्ने न्यू तो कोनी बेरा, यो धोला कोट आला बढ़ रहा रे, डॉक्टर। या डॉक्टरां की तो बीमारी है, या ये तो दुखी कर रही है हमने। फिर हारी बीमारी के बस की सै, अर जै ये डॉक्टर ना हो ना तो आदमी मर जाए, भगवान तै कम कोनी ये। अरे मानूं, भगवान तै कम कोनी डॉक्टर। पर इब ना रह रही वा बात, इतने रुपये मांगे हैं, आग लगे, बेरा ना के बूझा करे हैं, भाड़ा अष्टा छोड़े हैं गोज में। कोई बात ना, भड़क ना ले घणी, मालिक ने दे रखे बेटे कमाण खातर, अर म्हारी ये सेवा ना करेंगे तो और किसकी करेंगे? हो जाएगा ठीक है। भड़क तो के होती स्याणी, यो छोटला छोरा और लपेटे जाने, फेर कोई भड़क कोनी, फेर चाहे बेशक राम मन्नै ठा ल्यो। जब तक कहूँ सूं, माड़ी चोंच ना बंद राख्या करे, वो छोटना छोरा घणी टेंशन राखै सै तेरी। देख, वो छोरी नै भी फोन फान आवै ना तो समझाया कर, वा भी घणी चिंता करी जा मेरी। कोई बात ना, हो जाएगा ठीक। ले दाबूं के पाँ? ना, रहण दे, इब आराम सै, प्रदीप दाब के गया है। चा चू पीवैगा? ना, कोनी जी करदा, मन्नै थोड़ी देर सोण दे ना तू। तो सो जा फिर, मैं के कहूँ तन्नै? बेरा ना कोई माँ, कोई बेटा, अर मेरा जी नहीं करता बोलण का। तो संभाला नहीं तन्नै, खाट में पड़्या छोड़ दिया। बस पड़्या रह। कहेगा, अक रांड मन्नै सुणवांदी कोन्या। अरे संगवा राख्या रै, मेरे छोरे जितनी सेवा करे ना, इतनी तो कोई बालक ना करता गाम में किसे बाप की। फिर संस्कार किसके सैं? अरे छोरे तो भतेरी सेवा कर रहे हैं, इब तो यो सेवा एक राम और कर दे ना, या माटी संगवाण आली, तेरी कसम न्याल हो जा स्याणी। तू एक काम कर, जहर का टीका लगवा ले, कटे रांद तेरी। रोज की रोज बेरा नी के मरूं मरूं लाग रही सै, तन्नै न्यू कोनी दिखै, बालकां का कौण रुखाळा सै? न्यू कोनी टेंशन फ्री होकर ठीक हो जाऊं मैं थोड़ा। अरे, मैं किसा रुखाळा हूँ? मैं तो बालकां नै लुटवाण और लाग रहा हूँ, हैं? मन्नै भी कोई रुखाळा कहेगा के? बावली हो रही, बालक मेरे रुखाळी हो रहे हैं। कित ना लुटदा तू, ठीक सै। अरे ये माखी लागण लाग रही, मुंह ढक के सो जा थोड़ी देर। क्यूं उनका जी फूकण लाग रहा सै? अरे ले, सोऊंगा जा। चा चू पीणी तो बता दे मन्नै, ना आराम कर ले, घणा बोल्या ना करे। अरे कोनी पींदा, डॉक्टर नाट रहा है, ठीक सा भी तो। नाट रहा सै तो। ले मैं देखां किमे करवा ल्यूं बहू के गेला लाग के नै। करवा ले। अरे क्यां के लाग रही है तू? नट बोल्ट खींचण लाग रही हूँ, पजेब बंद करूँ सूं। तेरे तो नट बोल्ट कोन करड़े हो गया, मत दे। मैं न्यू कहूँ था, ये पीसे दिए थे ना मन्नै, ले मेरे रुपये दे काढ के, बाबू की दवाई लाणी सै। बाबू की दवाई? हाँ, बाबू की दवाई। सोचण के लगी थी ना। सोच तो मैं किमे कोनी, दवाई तो ल्याके देणी ही पड़ेगी। बाकी बात इसी है, रपिये उस आदमी के तो लगाते सुथरे लागां, जो फिर कमा के उल्टा लेके आता हो। बाबू तो किसे काम का कोन रह रहा। अच्छा, तो तेरा कहण का मतलब यो है कि बाबू नै नुए मरण द्यां, सड़ के, है नी? स्याणा, मैं मरण की बात कोना कहती। जो तू कहणा चाहवै है ना, मैं इतना बालक कोन रह रहा, मेरै सारी समझ में आवै है। तम बातां नै हद ते फालतू समझण लाग ग्या। इतनी समझदारी भी अच्छी ना हो सै। समझदारी तो जितनी ज्यादा हो ना, उतनी ही कम हो है। समझ में आगी? अरे या बात तू मेरी समझ ले, माँ बाबू सैं, हम इतने बड़े करे हैं, म्हारा भी इनके प्रति किमे फर्ज बणै है। अक बुढ़ापा में इनकी सेवा करां, तो मैं न्यू मरण खातर कोन छोड़ां। मैं कौन से फर्ज नै नाटूं सूं? बाकी दवाई दिवाओ चाहे मत दिवाओ, बाबू ठीक तो होणा नहीं। अच्छा, तन्नै गूठे में दिखगी कि बाबू ठीक कोनी होणा, अर तू किमे घणी नहीं बोलण लाग रही है। मैं मतलब कुछ तेरे ते कहंदा कोनी, तो इसका नाजायज फायदा ठावैगी। मैं तो जब कहूँ थी, घर में रुपये थोड़े ही बच रहे हैं, तो इब बाबू की दवाई की टाल कर देते। तन्नै कमा के कोनी ल्याणे? कमाण आळे म्हां भी बैठे सां। अरे बाबू नै छोड़ रख्या है, जितना छोड़ रख्या है, कमाया हो दिन रात। समझ में आई तेरै या बात? अर दोबारा इस बात का जिक्र ना कर दिए कि बाबू नै नुए छोड़ दे, पीसे उस पर लगाओ जो उल्टे ल्याके देवै। के बात है, फैक्ट्री खोल ली बैठा है बाबू, अब सारी उम्र कमाए कमाए नहीं जावैगा। बाबू फैक्ट्री तो ना खोल रहा, पर थोड़ा घणा अगर हाथ पां चालते होए तो थोड़ा बहुत तो कर सकै था। ना, हमनै कोनी करवाणा। तो ये ज्ञान देणा बंद कर दे अर रुपये दे दे मन्नै। कितने रुपये चाहिए? जितने पड़े हैं मन्नै सारे दे दे तू एक बारी। मन्नै सारां का कोन बेरा। क्यां का बेरा है तन्नै? ये 1000 रुपये तो सैं। न्यू के देखो सो? 500 कड़ै गए? घर में 100 खर्चा हो सै, बरत है तो एक एक रुपये का हिसाब लोगे के? अरे तो खर्चा, एक बात बता, तन्नै कोई चीज चाहिए, सामान चाहिए, मैं ल्याके देण लाग रहा हूँ, अर तू घरां ल्याए रुपयां नै न्यू बरतण लाग रही है। और सारा मेरी बात सुण ले, पेड़ां के पत्ते कोनी अक मैं तन्नै तोड़ तोड़ पकड़ाई जांगा अर तू न्यू उड़ाई जाइए। और सारा सामान आप ते बता के मंगवाण का ना हो तो? अच्छा, तो और कौन ल्याके दे? पड़ोसी ल्याके देंगे? मेरे तै के लुको है? मन्नै माँ धोरै मंगवा लिया, आपकै किमे दिक्कत सै? तो मन्नै बेरा तो होणा चाहिए, घर में कितने रुपये पड़े हैं। घर में आए गया। मेरी बात सुण ले, एक तो आराम तै बोल, नहीं थप्पड़ मार दूंगा। घर में बड़ा बुढ़ा आदमी सै, बीमार सै, यो तो तन्नै मारे मेरा रुपया की के बेरा किस टाइम जरूरत पड़ जाएगी। अच्छा, मन्नै तो 500 रुपये बरत दिए तो उड़ा दिए, आप ये दवाई दिवाओगे तो ये तो काम की जगह पे लगाओ सो, है ना? ना, ना, मैं उड़ाण लाग रहा हूँ रुपये, मन्नै शौक सै। अर बाबू ने शौक सै बीमार होण का? मन्ने शौक आली बात तो श्याणा कही ए कोना। बूढ़ा आदमी हो रहा है, इब तो भगवान तै या माला रटनी चाहिए कि भगवान इसकी माटी संगवा ले। अरे बेहुदा लुगाई, शर्म कर ले किमे थोड़ी बहुत है। माँ बाबू तेरे भी सै, तड़के ने तेरे भाई आली बहू, वा तेरी भाभी इसी हरकत करेगी, तन्ने किसा लागेगा तेरे माँ बाप के चक्कर में, हैं? इसी मैंने कौन सी हरकत कर दी? मैंने तो इतना ही कही है कि रोज रोज दवाई लेनी क्या अच्छी बात सै? तो दवाई तो आवेंगी, बीमारी चल लगी तन्ने। समझ में आ गई तेरे या बात है? ठीक सै, लियाओ। गलती होगी, मैंने 500 रुपये बरत दिए। तो आगे तै पूछ के बरतिए या बात। ना, कती ए बरतन की टाल कर दूंगी, मैं तो पड़ोसियां कानी मांग लियाऊंगी। हद होगी भाई लुगाई तेरे गेल तो, तन्ने तो चाले कर दिए, मतलब सारी बात आपके ऊपर रखे तू तो। चाले तो तुमने कर राखे सै, एक 500 रुपये में के जी लिकड़ गया? तो नू कर, ये भी धर ले, अर इनने भी उड़ा दिए नुए। कोना धरती, दे दिए ने। ठीक है, ये दिमाग ना चाटा कर। कोना चाटूं, जाओ। अरे चोंच ना कर ले बंद है। तो ठीक सै, जाओ इबे, के बाहर लिकड़ां पाछे भी मेरी सुणोगा? मैं किसे की कोनी सुणता। हाँ, तो ठीक सै, जाओ। तोड़ ले बेड ने। सिर में दर्द करके धर राखे सै। किसे टाइम काम की बात कह के देख लूं, उसे टाइम लाग जा। उरे हूँ मैं, सुणा मन्ने। अरे तो देवता चला जा, मैं एक काम करूंगी, तू ना जाइए। भाभी। हाँ? बर्तन धो लियो तो रोटी राटी घाल दे। रोटी तो मैंने बणा राखी सै। के? कोनी बणाई उड़ान तक? बणा राखी सै, सुण लो पहला ध्यान से। बणा राखी सै के? हाँ, कॉलेज में जाने की तैयारी कर रहा सो के? हाँ। सचिन, एक बात बताऊं? बता। थोड़े ध्यान तै पढ़ाई कर लो। तमने बेरा है, थारा भाई थारे ऊपर बहुत खर्चा लगाण लाग रहा सै, अर ऊपर तै बाबू की तबीयत भी बहुत खराब रह सै। भाभी, के कहना चाहो है? छोड़ दूं पढ़ाई? ना सचिन, मैं नू ना कहती कि तम पढ़ाई छोड़ दो। मैं तो बस इतना कहूँ सूं कि ध्यान तै पढ़ लो, आधी जिम्मेदारी इब थारे ऊपर भी सै। इब कौन सा ध्यान लगा के पढ़ लूं? पढ़ाई तो करने लाग रहा हूँ मैं। पढ़ाई करण में और ध्यान लगा के पढ़ण में बहुत फर्क हो है। अगर बालक मेहनत करे सै ना, तो उसने मेहनत का फल भी मिले सै। मेरी मेहनत दिखती कोनी है के थमने? दिखण तो हमने लाग रही सै, पर मैं नू सोचूं सूं, आदमी अगर गलत बालकां की संगत में भी आ जाए ना, तो भी गलत नाम लाग जाए करे। वा सुणी सै ने, एक भैंस सौवां के गार लगावे। तो भाभी, इसी संगत में मैं बैठता कोनी, ठीक सै? आज तक कोई सा उलाहना भी ना आया है। फिर गुस्से में क्यों बोलण लाग रहा सै? गुस्से में तो आपे बोलूंगा, बात तो इसी करण लाग रहे हो। अच्छा, इब तन्ने समझाण का हक भी कोन्या के म्हारा? तेरे ती बड्डे सां, म्हारी जिम्मेदारी बणे सै तमने समझाणा। भाभी, समझाया उस तै जाया करे जो नासमझ हो। ओहो, तू तो बहुत बड्डा हो गया, तू तो बहुत समझदार है, तन्ने तो समझाण की जरूरत ना पड़नी चाहिए फिर। ठीक सै, समझ गया मैं। बाकी इतना ध्यान लगा रख्या, और लगा लूंगा। राजी तो? हाँ, फिर आराम तै इनू कह देता कि भाभी ठीक सै, ध्यान लगा के पढ़ लूंगा। पढ़ लेंगे, ठीक सै। पढ़ लेंगा नहीं, सफल भी होकर दिखाणा सै मेहनत करके। देख, नौकरी की तो कहूँ कोनी, किस्मत में होगी तो मिल जाएगी, और बाकी पढ़ाई करने लाग रहे हो। अच्छा, मेहनत करोगे तो भी किस्मत में होगी तो ही मिलेगी, हैं? भाभी, नौकरी के मेरे हाथ की बात सै? मेरे हाथ में तो मेहनत सै। मेहनत करूंगा तो भगवान जरूर सुनेगा। ठीक सै देवर, मन्ने उम्मीद भी याए सै तेरे तै। ठीक सै भाभी, तेरी उम्मीदां पर खरा उतरूंगा। और पहले जो मेहनत करया करता ना, और भी दिल तै मेहनत करूंगा। ठीक है? ठीक सै, इतना तो मन्ने थारे पे विश्वास है। और सुणो, अगर कॉलेज में कोई बात हो जा ने, तो अपने आप सुलटण की मत सोचियो, घर ने आके जिक्रा कर दियो, थारे भाई ने भेज दूंगी। किमे बात कोनी होवे, राह सिर जाऊंगा, राह सिर आऊंगा ने, तो किसे के हाथ कोनी जो मन्ने मेरे गेल्या कुछ अलबाद करेगा कोई। आजकल बालकां का भरोसा ना होता, फिर भी मैं तो न्यू ए कहूँ सूं कि खुद तै दादागिरी मत दिखाइयो। भाभी, अपणा आपा ठीक होणा चाहिए, दुनिया तै के लेणा। ठीक सै, इब रोटी घाल दूं, खा के जाओगे कि लेके जाओगे? घाल दे, और दो तीन रोटी पैक भी कर दी, उड़ै नू है, खा ले लंच में। ठीक सै। देख के बुरा हाल हो रहा थाणा। आए बेबे, के करण लाग रही है? आए, झाड़ू काढूं थी। मैं तो घर ने भी देखे, घर ने दिखी कोन तू। जीजी, घेर में आ रही थी। अच्छा, मैं तो बात करनी थी एक। काम था के किमे? हाँ, काम की बात है। उरै से बैठ जाने। आजा। इस पे बैठ जा। देखी बेबे, पड़ेगी। अरे ना पड़ूं, सुणा। इतनी गर्मी में मरेगी के तू? आए, काम करे ते के कोई मरया करे? फिर तेरी सासू कोन करवा दे काम? जीजी, तन्ने तो बेरा ए सै, मेरा सुसरा बीमार रह सै, तो वा घर नहीं रह सै। फिर सुसरा बीमार रहे, इसका मतलब यो थोड़ी सारा दिन उसके खाट पे बैठी रहे। आए, आदमी बीमार हो तो उसके धोरे तो रहना ही पड़े सै। फिर धोरे थोड़ी बहुत बार रह जा, के सारा दिन रहना जरूरी हो है? ले जीजी, वा तो उसकी मर्जी सै, करवाओगी कि ना करवाओगी, मैं तो के कह सकूं सूं। अरे एक बात पूछूं के? हाँ। आए बेबे, तेरा देवर ब्याह दिया के? ना बेबे, इब्बे तो ना ब्याह सै, जे कोई छोरी हाथ में हो तो करवा दे। ए बावली, तू छोरी टूंढदी हांडै है। तन्ने एक ज्ञान की बात बताऊं, तेरे देवर ने रंडा राख ले, जमीन जमीन सब किमे थारे आ जाएगी। आए जीजी, ब्याहण तो हो ही रहा सै, और ब्याहणा तो पड़ेगा, मैं ना तो घर के करेंगे? पर घर के बिना छोरी देखे कड़ तै करेंगे? तू मना कर दिए, न्यू कह दिए इबे होया कोनी ब्याहण जोगा, बात बनाई जाइए, इतने उम्र लिकड़ जेगी और उसकी जमीन थारे रह जेगी। आए, तू किसी बावली बात कर रही सै? मेरे नाटे ते के काम चलेगा? बावली, उल्टा शक और धर के खड़े हो जाएंगे। और रिश्ता तो घर के ही करेंगे, मेरे कह्या ते के हो सै और कुण मेरे धोरे बूझे सै? आए बेबे, जबे तो तन्ने बताऊं हूँ, तेरे देवर ने नहीं ब्याहण देगी ना, घर में तेरी ही चालेगी। जीजी, और तो सारी बात तन्ने बता दी, पर न्यू बता, या ब्याहण की टाल करवाऊं क्यूकर? न्यू कह दिए इबे पढ़े है, उम्र कोनी होई, न्यू कह के बात टाली जाइए। आए, मेरे ते बिना ही बताए रिश्ता कर देंगे, फिर क्यां में बड़ूंगी? देख बेबे, मैं तो तेरी भलाई की बात करूँ थी, आगे तेरी मर्जी, इब मैं के कह सकूँ? जीजी, तू तो भलाई की करे सै, ठीक सै, जा तू घर ने, मैं देख लूंगी मन्ने के करणा सै। ठीक सै बेबे, बाकी सोचिए इस बात के बारे में। ठीक सै बेबे। ठीक। सोच लूंगी। बात तो या ठीक कह के गई सै, किते न किते जै उसके बहू नहीं आओगी तो बूझ तो फिर मेरी ही रहेगी। अर वाही बात सै, जमीन सारी आधी आधी बट जाएगी, तो तड़के बालकां का गुजारा के हो सै? किमे न किमे तो जरूर करना पड़ेगा। सोचूंगी इस बारे में भी, पहला काम कर लूं। मेरे ते फालतू टेंशन म्हारे घर की लुगाइयां ने रह है। देख, वा इसी स्याणी बात करगी, मैं तो पागल सूं कती ए। इस बात पे तो कदे मैंने गौर ना करी, पर गौर करूंगी। अरे सचिन, ए छोरे, क्यूकर सुत्या तू? क्यूकर सोया करे? के कहती? कहूँ के थी, को डाण सी आया था? सोया बस इब आधा घंटा, आँख लाग गई थी, लेट गया था आके, कपड़ा चेंज करके। रोटी राटी खा ली? हाँ, रोटी राटी खा ली थी मम्मी। अच्छा, तेरी भाभी कित जा रही है? भाभी भी को दिखी, तू भी ना दिखी। अरे, मैं तो कोई काम गई थी। कित जा रही थी? तेरी काकी कने गई थी एक बार, कोई जरूरी काम था। अच्छा, न्यू बता। सारा बाहर न्यू खुला पड़्या, कुत्ता बड़ो छी, डांगर बड़ो, कोई वो ही नहीं। तेरी भाभी थी आड़े, तेरा बाबू तो सुत्या कोई ऐसा कोन दिखा था, बाबू तो सुत्या पड़्या भीतर। गई होगी कितोड़े कोई गोबर गाबर गेरन। गर्मी बहुत होगी। तो मैं न्यू कहूँ थी बेटा। हाँ माँ। कितनी क रह रही तेरी पढ़ाई या? पढ़ाई? पढ़ाई तो इबे सेकंड ईयर के पेपर हुए हैं। अरे बेटा, फिर यो भाई तो घणा दुखी पा रहा। के बात होगी भाई के? बेटा, मैं न्यू कहूँ थी, या पूरी करके ना, अर अपने किते नौकरी नाकरी देख ले, तने बेरा सै, इसा ए तो गरीब सा घर सै अपना। अर यो भाई घणा परेशान हो रहा सै, इसका गेला लाग के किमे काम धंधा करवा ले। एक बात बता माँ, इब 3 साल की ही मेरी पढ़ाई टोटल, या 2 साल की हो ली, इब 1 साल के खातर क्यों वो करन लग रही? अरे मैं तो ना करदी, पर आत्मा बलै सै छोरा कानी तै, सारा दिन लाग्या रह सै बेचारा। इब तू न्यू बता, तू तड़के ही चल्या जा है, या बहू बेचारी आड़ा काम में उलझी रह सै, हैं? अर मैं तो न्यू सोचू हूँ, करके कही या साल, अर अपना बेटा किते प्राइवेट नौकरी देख ले, सरकारी कड़ै धरी सै। तो मेरी 2 साल की मेहनत पानी चली जाएगी के? पानी में क्यों जागी? पानी में जागी, नू रहेगी तो। बेटा, तू तो उल्टी समझ सारी। इब उस पर रुपया लगाण नै कोन्या छोरा पर, अर नू नै तेरा बाबू पर लागण लाग रे। हे भगवान, इसे कितने के रुपये लाग गए हैं? कोई 2-3 लाख रुपये थोड़ी लागेंगे, ये 10-20 हजार रुपये और लागेंगे बस। उसके बाद मैं तैयारी कर लूंगा ग्रेजुएशन आया पाछे मेरे। फिर भी कितनू है, किते बढ़िया ही नौकरी मिल जाएगी। वो तो ले ठीक सै, our new सोच, तेरे भले भाई भाभी सैं, ये सारा ला रहे हैं, या बहू भी भली सै, किमे कहंदी कोन्या। ए माँ, तो मैं कौन सी बुरी बताऊं हूँ? ये तो मेरा सहारा लावैं, मन्नै बेरा इस बात का। चलो भाई, देख ले, तेरी मर्जी सै। मेरा तो फर्ज था कहण का, और तो के है, यो तेरा बाप पड़्या खाट में, इस पर रुपये लागण लाग रे हैं। न्यू नै घर का खर्चा हो जा सै, न्यू नै खेतां का हो जा है, खाद बीज का, के के करेगा एकला यो? माँ, इब नू बता, किसी नौकरी पकड़ ल्यूं? आजकल तन्नै भी बेरा है, प्राइवेट नौकरी में कित रुपया है? सिर्फ काम तो करवावेंगे 12-12 घंटे, हैं? वो तो रुपये 7-8 हजार रुपये, चल जाएगा गुजारा उनमें। गुजारा। मेरी जिंदगी खराब हो जाएगी कती। बेटा, फिर एक काम कर ले, पढ़ाई के गेल गेल कोई नौकरी भी देख ले। न्यू सै, और ना तो तेरी पढ़ाई का खर्चा तो लिकड़ जाएगा, तेरा बाबू वाला खर्चा वो काढ लेगा, और घर का। माँ, आज मेरी पढ़ाई और मैं बाहर हो गया ना। बेटा, बाहर है कोन्या, कल नै तू ब्याहणा सगाणा भी सै, और उस बन्नो नै के खुआवैगा तू? पढ़ाई नै कोई ना देखेगा। इब्बे मांड दिया मेरा ब्याह। तू तो बावळे आली बात करे सै, एड़े मारण लाग जाएगा मेरे गेला, कहूंगी जब भाई। तो माँ, मेरी बात सुन ले, मैं कोनी छोड़ूं पढ़ाई। और रही वो दूसरी बात काम की, मैं किमे काम कर लूंगा किमे सांझ सवेरे, ठीक सै? ठीक सै बेटा। हाँ। थोड़ा बहुत देख लिए, न्यू ए तो कहूँ सूं, ये बड़गी तेरे बुद्धि में, हाँ? करना ही पड़ेगा, जब ना कुछ करोगे तो थमी। अरे, और कुण करे सै तेरा? बड़े जवाब देण लाग्या तू तो खड़े, कदे ना बोल्या करदा इतना। माँ, अच्छी बात कोनी है। मैं अगर पढ़ना चाहूँ ना, थोड़े दिन की और बात सै। तो पढ़ ले बेटा, नाटै कौण सै तन्नै? फिर न्यू कहूँ सूं, आया पीछे सारा दिन सुत्या रहवै तू, थोड़ा बहुत देख ले काम। अच्छा, आज सोया हूँ आके, आया पीछे सारा दिन सुत्या रहवै, आधे घंटा भी कोनी होया आँख लागे नै। अरे भाई, तन्नै तो सारी रात में 11:30 बजे तक रात नै पढ़ूं, सुबह 4:30 बजे लाग के फिर पढ़न लाग जाऊं। दिन में एक आधी बार आधा घंटा सो गया तो कोई पहाड़ टूट गया? बेटा, मैं न्यू ना कहंदी, पढ़ ले, सो भी ले, पर थोड़ा बहुत काम कर ले ना बेटा, भाई नै भी सहारा हो जा। माँ, किसे नै साची कही सै, अक घरां नै 20-22 साल तै ऊपर घरां ठाली बैठ जाओ, घर आले भी धक्के मारण लाग जाए, दूसरे तो के है। ये मेरा बेटा, देखिए, कोनी लागदा हूँ मैं तन्नै, कोना कहंदी बेटा, न्यू ना कहंदी मैं तन्नै। या कहूँ ठीक माँ। ना, मेरा बेटा स्याणा सै न्यू तो। बता, के मतलब होया इसका? मत तन्नै, देख, तेरी आकड़ ना जा, कुत्ते, और तेरै मारूंगी ना कोणिया की, फिर मान जाएगा। के कोणिया की मारे, मार राखी मेरे तो। मार राखी है तेरै। मैं तो प्यार तै समझाऊं बेटा तन्नै, ना तो तेरा भाई कहंदा, ना तेरी भाभी कहंदी। मैं जद नौकरी लाग जाऊंगा ना, जद कहेंगे तनख्वाह, तनख्वाह, छोरे सब नै अच्छा लागण लाग जाऊंगा। फिर तो तेरी नासां पै मार के ले लूंगी मैं। हाँ, ले लिए नासां पै मार के। हाँ, ठीक सै। मैं नहीं कहूंगी आज पीछे तन्नै, मैं भी बुरा मानगी तेरे तै कोनी, तू मेरा बेटा, चाल अड़े तै। माँ, ना करा कर। मैं किसे की माँ तो बची है। ना, मैं नहीं किसे की माँ। मेरी माँ कोनी? ना, रूसगी मैं तेरे तै। ठीक सै माँ, काम भी कर लिया करूंगा, पढ़ भी लिया करूंगा। ठीक। फिर मन्नै के भुंडी कही थी बेटा, मैं तेरे भले की ए सोचूं। माँ, सोची तो हमेशा थमने भले की है, बाकी मैं भी तो सोचूं इस घर का कानी देख के। मैं भी न्यू सोचूं, इस जमींदारी में कितने के दिन कर लूंगा माँ, हैं? जो घर की परिस्थिति है, बाबू बीमार चल रहा है, मन्ने बेरा है, खेती में कोन्या कमाई, काम तो किमे न किमे करना पड़ेगा। जब तक हूँ बेटा, हैं? तू तो इसे काम करे, जणु माँ मन्नै उल्टी राही पे चलावे सै। कोई बात ना माँ, सिर्फ थोड़े दिन की बात सै, फिर तेरा बेटा नौकरी लाग जाएगा ना, सारी चिंता खत्म हो जाएंगी। ठीक सै बेटा, ले मैं संभाल। फोन आ गया रे। के करो सो? युद्ध लड़ूंगा इब देख। ये फोन में तै बाहर लिकड़ेगा, जब बे किमे करेगा, ना तो लड़ लिया तन्ने तो युद्ध। तो तन्ने कोनी दिखदा मैं के करण लाग रहा हूँ, हैं? लेटे होड़े आदमी तन्ने पूछे के करे है? मैं तो किसे टेम आ लूं, उसे टेम इस फोन में बड़ा पावे है, और किमे काम भी सै के? मेरे ना का काम तू करके आवे है। ना श्याणा, मैं तो खेत में जाती है कोना, ना थारी रोटी बनाती, ना झाड़ू पोछा करती, कोई काम मैं ना करती। मन्ने तो बैठी ने खाट पे रोटी मिले सै। अच्छा। हाँ। तो खेत में भी जा है? ना, ना, कद जाऊं? अच्छा, इब के बो रख्या अपना खेत में? मन्ने तो कोनी बेरा। बस तो फिर। इब तो गेहूं कढ़वाए थे। बो दिया होगा किमे बाड़ी बूड़ी। पर तू के ओड़ै हल लेके गई थी, मन्नू बता दे। तो कई व्यवहार हो जैसे जब थारी रोटी लेके जाऊं सूं, झूठ ना बोल्या करो। अरे, कदे साल 6 महीने में एक बार ओड़ै दर्शन दिया है और उसे में देख के स्यान करण लाग रही है। इतना तो बहुत सै कि रोज रोज खेत में जाए भी, तब मैं घर ना आ जाओ सो। तो फिर बोल इब आगली बात। क्या है तेरे, इतनी चौपड़ चौपड़ मारै बातां नै? एक काम की बात करनी थी। हाय रे, मैं, बोल, तेरे काम की बात खत्म कोनी होवे। साच्ची में काम की है, मानो तो बताऊं। बोलैगी जदे, अक पल्ला यहाँ भर लियो। एक बात बताऊं? छो में ना आइयो। इब किमे बोलैगी, अक मैं उल्टा ही सो जा। सो थोड़ी थे, फोन चलाओ थे, इब भी झूठ बोलो। अरे ठीक सै, मैं फोन चला ल्यूँ उल्टा ही। इब सुनो। बाबू तो बीमार रहे सैं, तमने बेरा सै। कोई नई बात सै? नहीं, या तो मन्ने बेरा है। तो नहीं, ये बात बताऊं, सुन तो लो आराम तै। हाँ, बोल तो। बाबू वाली जमीन सै, ये अपने नाम करवा लो। तो पागल, ये अपनी ए तो है, और किसकी है? सै तो अपनी, बाबू के काल नै किमे हो गया नै, तो ये सारे बट जाएगी, बुआ अर के, जीजी अर के। छोरी कोए किसे की जमीन पर कोनी कुंडली मार के बैठदी, सारी अपने ही आओगी या। श्याणा, आजकल किसे पे इतना विश्वास ना करना चाहिए। के बेरा किसके बालक किसे लिकड़े, जरूरी है तमने दे जांगे? अच्छा, तो तू न्यू कहना चाहवै है कि म्हारे घर के तो इसे हैं, दूसरे के सौदा पर कब्जा करदे हैं। मन्ने थारे घर क्यां की बात ना करी। तो तू तो छोरी गिणवा दी, बुआ अर गिणवा दी, बताया। बुआ अर गिणवा दी, छोरी गिणवा दी, गिणवा तो मन्ने सारे दिए, पर मन्ने बात उनके बालकां की करी है, उनमें आपके मैं बढ़ के लिकड़ रहे हो। के बेरा कौन किसा लिकड़ आवे। तो और किमे बात है ना, वा बता। या तो मन्ने बेरा है, बाबू के होंदे सके मैं यो काम तो करूँ कोनी कि भाई जमीन के हिस्से बंटवा दूँ। बाबू जी भाई इतना जमीन के हिस्से बंटवाण की ना कहती मैं। और? हिस्से बंटवाण की मैं न्यारा करूँ सूं तमने? हाँ तो? जमीन थारे नाम करवाण की कहूँ सूं। वा तो ईब ना तो बाबू मरया पाछै आणी सै, तो बाबू के जीते जी करवा देगा बाबू। अरे जब जमीन मेरा नाम होगी तो हिस्से तो अपने आप बंट जाएंगे, सचिन ती कोन देनी पड़ेगी, आधा का हकदार सै वो। तो थारे अर सचिन के नाम करवाण की कहती हूँगी मैं। सचिन का नाम करवाण की, किसी बावली का, किसका मुंह लाग के आई सै मेरे पहला तू, हैं? मैं तो किसने बहकाई है? किसे ने ना बहकाई, मेरे दिमाग में या बात आ गई तो मैं बताण लाग रही हूँ। तो यार एक बात बता तू मन्ने, ये घर के सामने, ये नू तो है कोनी अक भाई इस जमीन ना किसी और का नाम करवाए जाएंगे। श्याणा, किसी और के नाम ना करवावें, माँ बाप मर जा है ना, जब जमीन 70 जगह बट जा सै, और उस पर हक तो बेटा का होए सै। तड़के सारी छोरी, के बेरा कोई इकट्ठी होवे ना होवे, जरूरी थोड़ी है या चीज। खैर कहो तो या बात ठीक सै भाई, बुआ की तो तसल्ली इसी ए सै, के बेरा छोरे ना भी आण दे। फिर? और बाबू का जाए बाद में जमीन तो एक बार बुआ का नाम भी बोलेगी, उनका नाम तो करवाणी पड़ेगी। और मैं आपने के समझाण लाग रही हूँ, दिखा इस दिमाग में किमे बिठा लो तो। बात तो तेरी ठीक सै, पर इब नू बता, मैं आच्छा लागूंगा? बाबू बीमार पड़्या है और बाबू ने जाके नू कहूंगा, "बाबू, या जमीन मेरा नाम करवा दे।" आच्छे क्यों ना लागोगे? तमने नू थोड़ी कहनी है, मेरे नाम करवा दे, नू कह दियो, बाबू दोनों भाइयां के नाम करवा दे, तड़के भाई छोरियां के भी जाओगी, तो के बेरा किसके बालक किसे लिकड़े। देख, आत्मा तो मानती कोनी इस चीज ने, और बाकी बात तो करनी पड़ेगी श्याणा। तो मेरे तो नू समझ में आवे, माँ आगे जिक्र कर दे। न्यू कर लो, माँ आगे करके देख लो, माँ कह देगी बाबू ने। ये बाबू नू सोचै है, भाई ये छोरे ठीक सै और पूरा भरोसा है। ये मैं जाके बाबू ने कहूंगा बीमार हूँ सै, माँ कहोगी ना तो थोड़ा फर्क पड़ जाएगा उसका। बात तो थारी सही सै। और नू बताओ, बाबू की सेवा पाणी में के आपां कोई कसर छोड़ां सां? ना, कसर तो आज तक कोन छोड़ी और ना छोड़ दे। तो फिर बाबू के मन में इसी बात क्यों आओगी? क्यों रे, पड़ोसी हैं, किलकी मार मार बोले हैं। थारे पड़ोसी तो रोजा किलकी मारे हैं, मैं तो आई उस दिन की देखण लाग रही हूँ। तो चाचा अर भी ने प्लाट ने इसा बेच के गए थे, अरे जीना हराम कर रखा था। के बेरा के कांजर छोड़ के जा रहे हैं पूरे। माँ कित है, बता? माँ बेरा नहीं मन्ने तो, मैं तो घेर मां ती आई थी। अच्छा, माँ है जद माँ मन्ने भी कोन दिखी, इसी कित जा रही है? बताण तो लाग रही, बेरा नहीं, बेरा होता तो बता ही देती मैं। बाबू धोरे बैठी होगी के तो बैठक में? ना, मन्ने तो कोन लागदी बाबू धोरे बैठी, और तो बोलण की तो आवाज आवे, मैं बड़ा भाई लिकड़या था। बेरा नहीं, मन्ने तो कोई ना दिखे, ना तो माँ दिखी, और सचिन भी के बेरा कॉलेज मां ती आ लिया, वो भी ना दिखे। अच्छा, ठीक सै, तो बाबू धोरे जाया एक बारी। दवाइयां का भी टाइम हो रहा, दवाई दे दूँ, अर माँ आएगी तो मैं पहला माँ तै ही बात करूँगा। ठीक सै, जरूर करियो, कदे भूल जाओ, फिर न्यू कहो मैं भूल गया। अरे पागल, एक बात बताई, ये बात भूलण की थोड़ी ना है। थारा दिमाग सही सै, कदे न्यू डरते ना बताओ कि माँ के सोचेगी, बाबू के सोचेगा। अरे इसी बात कोनी, आदमी ने सारी सोच के चलनी पड़े। देखो, चीज तो म्हारी है, किसे दूसरे की पे तो कब्जा करते कोनी। अरे सै तो अपनी। फिर अपनी चीज ने लेण में कौन सी शर्म? टेम टेम देख्या जा है। ये मैं सोचूं था, मैं थोड़ा टाइम इसा हो रहा है, बीमार आदमी। फिर न्यू बताओ, बाबू ठीक ठाक रहवे तो अपने मन में ना आवे या बात कि जमीन ने अपने नाम करवा ल्यां। बाबू बीमार सै, जब तो आपां सोचां हां। हाँ, सही है, बाद में खेचला घणा हो जाएगा। मैं न्यू ना कहती कि भगवान इसा करे, पर 1% सोच के चालो, हो भी जा काल ने बाबू की मैं, तो फिर? ठीक सै, तो बाबू धोरै जा आऊं, दवाई दे आऊं एक बारी। ठीक है? ठीक सै, और जा आओ। माँ आवे ना तो मन्ने बता दिए। ठीक सै। इब इस आदमी ने क्यूकर बताऊं कि मेरे दिमाग में के चाल रहा सै। ठीक सै, जमीन के कागज तो मन्ने ही बनवाने सै, मैं आप देख लूंगी मन्ने के करना सै। हो लेने दे सबने राजी। हाँ बेटा बोल, के काम था? माँ। हाँ। काम तो जरूरी है। फिर बता दे तो, मैं भी सुनने खातर बैठी हूँ। मैं तो न्यू सोचूं था। हाँ। कि बाबू आगे जाके जिक्र करूंगा ना, बीमार तो हूँ सै, अर कदे इस बात ने उल्टी ना ले जा। क्यों, बात भी होगी, घुमाण लाग रहा। बात तो या सै माँ। हाँ। या जमीन सै, ये मेरे बाबू बीमार चलण लाग रहे हैं। हाँ। मैं तो कोनी चाहता, भगवान ना करे कि इसा हो जा बाबू का किमे, या जमीन के कई जगह हिस्से हो जाएंगे। बुआ ले, अपने छोरी ले, सबका नाम बन जाएगी और फिर उन्हें इकट्ठे करदे हांडूं। हाँ बेटा, पहली बात तो या, तेरे जमीन नाम करण की के ध्यान में आई, करवाण की? माँ, ध्यान तो मेरे साची आई सै। मैं तो या इस बात का मारा कहूँ ना, तड़के ना कोई सी छोरी ऊपरा ना मुँह करगी अर नाट गई आण तै। पहली बात तो छोरी कोई सी बीच में बड़े कोन्या। माँ, बड़या कोन करदी, ये बाबू का नाम जमीन है ना, तो बाबू का किमे हो गया, तो या जमीन बुआ के भी बंडेगी, म्हारे भी आओगी, तेरे नाम भी चढ़ेगी, फिर बाद में उतरवानी पड़ेगी। न्यूए कोनी उतरे। तो तू न्यू चाहवे सै के तेरा बाबू मर जाए? मैं चाहता कोनी माँ, तो? मैं न्यू चाहूँ सूं भाई, बाद में इतना बड़ा लफड़ा होगा है, तो ये काम पहले ही करवा लिया। इतना स्याणा था तो कोनी बेटा तू, इब क्यूकर हो गया? माँ, स्याणा वाली बात कोनी, सोचनी पड़े सै कई बारी। अरे और तू देख ले, मैं तो यहाँ तक इधर उधर आया था। अच्छा, तू कहोगे ना मेरे बाबू ने, तो थोड़ा हाँ और डाल का। तू जमीन ना नाम उतरवाना लाग रहा। यो छोरा कुआरा बैठ्या है, अर यो पढ़ण लाग रहा। तो माँ, इस पर रुपये लागण लाग रहे। तो भाई तू तेरे नाम करवा लेगा तो यो छोरा कड़ै जागा? माँ, मैं नू कोन कहंदा सारी जमीन मैं मेरे नाम करवा ल्यूं। उसका जो हिस्सा है वो उसके नाम हो जाएगा। लेकिन मैं तो या बात कहूँ हूँ कि तड़के ना कोई लफड़ा ना पड़े, इब लफड़ा तै बच जाएंगे तो अपना ठीक रहोगा। मैं जीऊँ हूँ इतना तो पड़े कोन लफड़ा, तेरा बाप बेशक मर जाओ, समझ में आगी? माँ। अरे इब मैं नाम करवाऊँ कोनी। तू मानदी क्यां तै कोनी, मन्ने तो बता दे, तड़के ना सौ बात होंदी हांडेंगी। अरे के पड़ोसियां की सै, अकल बात होंदी हांडेंगी। तन्ने कितने केस दिखाऊं मैं इसे? किसे? जे छोरी बाद में नाट जा सै, जमीन देण ते भी। म्हारी छोरी इसी कोन्या। म्हारा किसे की सै। माँ, किसे की कोनी होंदी, लालच हो ना, यो आच्छा पैसे पार्टी फेर है, आदमी ने सब कुछ दिखना बंद हो जाए, आगे बस पीसा ही पीसा नजर आओ है। ठीक सै भाई, ना मानदा तो तू, करूंगी देखां तेरा बाबू तै बात, के कहवै सै वो, किमे तो बीमार पड़्या सै, किमे जमीन का है का खा जाएगा, वो ऊँ गोत खा जाएगा। माँ, किमे कोन खावे, मैं कहूंगा ना, उसका और फर्क पड़ेगा। तू कहोगी तो के बेरा मेरे बाबू के भी समझ में आ जा। फिर उसती घुमा फिरा के बात करनी पड़ेगी, सीधी तो ना बताई जा, अक छोरा नाम करवावै जमीन। हाँ, तो या बात मन्ने जदे तेरे आगे धरी सै, अब तू मेरे बाबू आगे जिक्र करेगी ना, तो तू अपना आप उसने हैंडल कर लेगी। ठीक सै भाई, बेरा ना के फतूर बड़ रहा तेरे ते दिमाग में। माँ, फतूर के होता, अपना ही लालच देखां सां, बाद में खर्चा भी लगेगा और के बेरा बदनामी भी सर बन जा। क्यों? क्यों के होता? के बेरा बदनामी के, या चोरी की सै जगहां, अक लठ बाजदे हांडेंगे। लठ भी दोए तो भाई सो। बुआ तो तीन सै। फिर बुआ तीन सै तो बुआं का सब किमे कर रख्या, भात छुछक, ब्याह शादी सब किमे। किमे कोनी माँ। बुआं का के हक सै? सारा ही हक सै, बाबू के जाए बाद में। दे दूंगी ना हक। कदे आड़ै बाजदे भूंडे लागै। तू कोन देवै माँ, यो कानून देवैगा। कानून के हिसाब तै बराबर का हिस्सा चढ़ेगा मेरी बुआ के भी। ठीक सै भाई, तन्नै जमीन नाम तरवाणी है ना, तो तू तेरी तरवा ले, बाकी चाहे बुआ ल्यो, चाहे तेरी भाण ल्यो, अर चाहे तेरा भाई ल्यो, फेर तन्नै कोई मतलब नहीं। तो माँ, तू एक बारी मेरे बाबू तै तो बात कर, मेरे बाबू नै मना क्यूकरे। करूंगी बात मैं। अरे, कित जाके आया तू? मैं तो एक बारी खेत कानी जाके आऊँ था, बाबू की दवाई देके आया था, दवाई का टाइम हो रहा था। दे दी दवाई? हाँ। ठीक सै तो। हाँ, कर लिए माँ बात तू, ठीक सै? हाँ, ठीक सै। के ज्ञान आराम सै के किमे? हाँ, बस ज्ञान तो होया करै वो ही है। और दवाई दे गया था ना छोरा? हाँ, दे गया था सचिन, ले ली थी। सचिन क्या तो दे गया था, बालकां नै भी भूल गया। प्रदीप दे गया था। प्रदीप दे के गया था के, कोन्या याद रहती, घाल दी होगी तो सचिन नै। अच्छा, मैं न्यू कहूँ थी। हाँ। इब तेरी तो आसंग सी रहंदी कोन्या। फिर या तो सबनै दिखण लाग रही है, कोन्या रहंदी रै। इब सुण लेगा? हाँ, बता दे तो, के कहण लाग रही है? या जमीन सही छोरा के नाम तरवा दे प्रदीप के। कर। मैं भी सोचूं था। हाँ। माँ, मैं मर जाऊंगा तो या किते छोरियां चढ़ जाए, किते तेरै। दोनों भाइयां कै चढ़ जाए, रस बढ़िया हो जाएगा मेरे जीवते जी। और मैं भी न्यू सोचूं सूं, दोनों भाई बराबर के हो जाएंगे, हले जमीन इनके नाम हो जाएगी दोनों भाइयां के। और अपणा पाछै छोरा नै ब्याह देंगे कितोड़े कर कर रिश्ता। तन्नै सही सोची है, या बात तो स्याणी। ब्याह थ्या तो पाछै भी होंदे रहे, इब तेरा बेरा रह सै, आसंग कितनी क सै। स्याणी, तन्नै जिंदगी में पहली बार या बढ़िया सलाह दी है मेरे तै, आज काम की बात करी। क्यों? जिंदगी में पहली बार सलाह देण नै, पहले के मैं उल्टी सिखाया करदी तन्नै? कती ए बावली मान रहा है मन्नै तो। अरे बावली तो क्यां तै थी, तू बावली होए तो के अपणा घर बसै है, पर न्यू है, बातां में फर्क होया करै। आज बढ़िया स्याणी बात करी। फेर इब तेरी सलाह के कह है? स्याणी, तेरी सलाह के कह है? वा ए मेरी सलाह है। इब इस टाइम में मैं तेरी सलाह तै किते बाहर जाऊंगा के? एक बार सचिन तै और कर ले बात, कदे वो न्यू कह दे अक म्हारे ना आपस में बात करके नै कर दिया यो काम। मेरी तो सलाह ही को ली नै। एक बात बता। हाँ। वो बालक पड़्या है, उसतै के सलाह लेणी है, हैं? अर या जमीन सै, इन दोनों भाइयां की सै, इनके नाम करवाणी है। या तो हमनै किसे तै सलाह लिए बिना कर देणा चाहिए यो काम बावली। तो वो भी तो छोरा सै, कल नै बुरा मानैगा वो। अरे बुरा क्यां खातर मानैगा? अच्छा, तो उसनै जमीन का मालिक बनाण लाग रहे। मालिक बनाण तै भी बुरा मानैगा के? फेर इब कद के बनवाऊं कागज कुगज उसके? देख, सचिन नै तो ज्ञान कोनी, प्रदीप नै खंदा दिए, बनवा ल्याओ कागज। फेर हांडा फिरी जो होगी इसमें तो। हांडा फिरी आजकल कागज बना के देते हैं। हाँ। अर साइन लो करवा ले, वही नाम बूझ लेगा कि अपणा नंबरदार नै बूझ्या होगा, वो रोज नंबरदार तो काम ही होए है। ठीक सै, करूंगी बात, देखां छोरा तै, और वो आप इसा ए मुंह बनाए हांडै है। और दिन वो सज्जन आया था, वो न्यू कहता, हाँ, हमने तो कागज बनवा लिए, वो भी सलाह दे था, चढ़वा दे छोरा का नाम। जाके माँ कूक चुक होगी ना, बस छोरियां कै, किते बोल्या म्हारी भाभी कै, कई जगह हो जाएगी। अच्छा, मेरी बात सुणे, छोरियां का भी नाम होया करै के जमीन? मन्नै तो ज्ञान कोन्या इतना। अरे बाप मर ज्या, हाँ। तो बाप की जमीन तो जितनी औलाद होंगी उनके सारां के चढ़ेगी पाछे। नहीं, जिस तरह तेरी भाण रही। मेरी भाण के क्यां चढ़े थी, मेरा बाप नै म्हारे करवा दी सीधी। जब मेरा बाप के जमीन नाम हो और मेरा बाप मर जाए तो मेरी भाण के भी चढ़े। हाँ, तो इब उनका तो कोई हक कोनी। हक कोन्या, वा के बेचारी मांगणा, वहां क्यों डर रही है तू? और अपणी छोरी ना, वा बेचारी उए को लेवै ना। देख, वा कितनी भूखी जमीन की। चाहे ना लियो, न्यू कहा करें, काबू साचा, झगड़ा झूठा। टेम रहते आदमी नै इसे इसे काम कर लेने चाहिए। ठीक सै, तो मैं कर लूंगी बात छोरा तै। अर तू हांड्या फिरया कर थोड़ा बहुत, इब तो दाऊ जा ना रही तेरे में। कित जा ना रही स्याणी, जा ना रही हो तो अटक कोन्या, जान तो लिकड़दी जा है। हाँ। रोज रोज मारण लाग रही है। माड़ा मोटा न्यू सै जी और सा हो जावे, इन्ना बिना काकर कानी बैठा हो थोड़ी बहुत देर। काकर ताई जाया भी जांदा हो, चार जोटे राही में बैठण के लाणे पड़े। चल, मैं ले चलूंगी हाथ पकड़ के। अरे रहण दे। गाल में भूंडे लागेंगे, आज ताईं ना गए। न्यू कह देंगे हाथ पकड़े जा। ओहो, बता री बीमारी में के दिक्कत सै, थारी तो या और परेशानी सै। लोगां ने बात बनाण तै मतलब होया करे। आ री बीमारी कोई ना देखदा आजकल। ठीक सै फिर। आई समझ में? कर ले आराम, देखा करूं। ठीक बात सै। देखा जाण दे छोरा ने, हाँ? ले, बालकां ने या भी बढ़िया सोच ली। चिंता हो रही थी, या भी खत्म होई लखी। इब रह गई सचिन के ब्याह की चिंता। और जीवंदे जी भगवान दिखा देगा तो बढ़िया। क्यां तै टसकण लग गया, इब के बात होई? सांस का पत्ता पानी करके ले। सांस आपे घुटेगा, परहेज तो राखा कोनी, वा लासी गिटणी जरूरी थी तने। हाँ, कर रहा जी। हाँ, बनवा ले के कागज। हाँ, मेरे बाबू के साइन, साइन तो के। फिर डर क्यां तै रहा? अरे तेरी माँ ने के बेरा बेटा, पूरा ले ले। ले मैं टेकूं अंगूठे के टेकणे हैं। मन्ने ना बेरा भाई, क्याहें का भी। ओट चोट न्यू कर दिए था, इसने बेरा है। ले। ये तो गलत टेकवा देगी। ले, कोना टेकवांदी। भाई, के टेकणा है। जा रे। बाबू, एक तो उरे लगा दे। ऐसा खोल दे। जी देणे ने हो रहा जमा। ले, टेक दे गुट्ठे। और देख ले रे, कित लगवाणे सै। देख ले। एक इस पर लगा दे बाबू। अरे बता दिए बाबू ने, पूरा ठीक देना। एक इस पर और लगा। हाँ भाई, दोनों भाइयां का आधी आधी हो जाएगी ना? हाँ, एक बस ये लास्ट वाला बोल, इस पर और लगा दे। ठीक सै भाई, दे बाबू का जियो फर्ज करवा ले। ले बेटा। नंबरदार ने देखे। दोनों भाई। मत ना दिए। वो ऐसा है, ले आओ, मन्ने दे दो ये कागज। दोनों बराबर के हो गए नहीं बे? हाँ माँ। ठीक सै भाई। ठीक सै। ला, इसने धर दे ठा कै ना, दे आइए जिसकी ले आया सै। और भाई, नंबरदार ने देख, घणे रुपये मत ना दे दिए। 200-300 रुपये में मान जाएगा। यो मर गया भाई रुपया का पाछे, छाती पर धर के ले जाएगा यो बुढंगड़ सब क्याहें। बाबू, 100-200 फालतू लाई जाके बात होगी, काम तो तावला बन गया अपना। रुपये लाग्या करे इसे इसे कामां में। ले। क्यों भड़क ले रहा सै? ये दियो भाई, या करवा ले अपनी फ्री में। फ्री वाली बात कोनी बाबू, तू क्यां तै इतनी सोच करे है? इसने सोच आप हो रही सै भाई। तो इतना खर्चा मेरे ऊपर लागण लाग रहा, ऊपर तो ये और बिना काम के लेंगे। ये बालक ना भड़क लेवैं ना, जब ले लेंगे तेरी, जो बार बार में ये टॉर्चर से रखे तू। और पीसे तो बाबू एक बार रुपये लग, काम वाली चीज पे तो रुपये लग जाएंगे। हारी बीमारी में भी रुपये लाग्या करे। ओ भाई। कोई बात ना बेटा, तू चिंता ना करे। जा खड़ी हो, तू बोल ना तो खेत और तू कर ले थोड़ा पत्ता पानी, मेरा जी सा। ले मैं करके ले आऊं बाबू। ले दे, ले दे बेटा, कर कने जा। ले ना, वो छोरा की पत्ता पानी करेगा बाबू। इब वो गया उठ कने, तन्ने मैं बैठी ना सुहांदी तो मैं चली जाऊंगी। ठीक सै। ठीक सै। बढ़िया हो गया। काम बन गया। काम बन गया। बहू का कड़े भी पसंद आएगी, पायां की पजेब भी पसंद आएगी। अरे फिर, तेरे पांच चार बहू होंगे, ये बुढ़ापा में तू कड़े पाजेब पहर के कित जाएगी? तो मन्ने तो दे दी काढ के, मैं के नाटूं सूं, मेरी नीत खराब कोना बहू खातर। ठीक सै, बहू पहरेगी, सुथरी लागेगी। टाबर सै तू, बुढ़ापा में बता तने कित चलना है। मन्ने तो के करणा सै, पर बताऊं तने मैं, कदे बूझे कड़े गए। वो कई बार मैं कराया कर लिया, मेरा सांस सा घुटा है बेरा ने। और पी ले लासी, लासी का जग ल्या दूं तो। जी दुखी पा रहा सै। पा रहा तेरा जी दुखी। ताने मारे, यो राम ठा ले तो ठीक हो जाए। देख ले, कितनी बार लगा दी। ये भी इतनी बार के काम रह रहा था उसका। क्यां तै बड़बड़ाओ हो? आ जाओ, थारी ए बाट देखूं थी। एक काम तो तुमने कति बढ़िया कर दिया। के? जमीन तुमने सारी मेरे नाम करा दी और कसूता ए दिमाग लगाया कि सचिन के कॉलेज में जाए पाछे गुट्ठे करवाओगे। पागल, तन्ने कोन बेरा कि वो उरे होंदा तो आपां साइन करवावां रे, पढ़ण लाग जा फिर। बात तो थारी कति सही सै। चलो, यो काम तो बढ़िया हो गया। और मन्ने तो माँ की पजेब ले ली। तेरा सही काम हो भाई, तन्ने कोई मोर्चा मारया। सो, मन्ने सुथरी लागी, ले ली। सही है तेरा काम। तो इब्बे पहला कब्जा करण लागी। माँ ने कड़े और बाले भी दे दिए, मन्ने ठा के धर दिए। आण जाण में पहर लूंगी, सुथरा हूँ। अरे किमे छोड़्या सा कोनी माँ धोरै। सब किमे माँ का ही है। माँ का क्यूकर, सब किमे तो तेरा सै। किमे लगा लो, सै तो अपने घर में। अपने घर में अर अपना होने में बहुत फर्क होगा। अपना घर में तो के बेरा किस किस का हिस्सा सै, अर एक अपना हो तो वो तो अपना हिस्सा है, उस पर अपना ही जोर चलेगा। ईब तो सब किमे अपना ही हो रहा सै, क्यों टेंशन ले रहे सो? जमीन सारी अपने नाम होगी, ईब और के बच गया? सही है, ईब आगे के करना है, आगे की सोची है किमे? सोच तो घणी राखी सै। जो जो करना सै। तो करना है तो फिर घणी ढील ना बरतिए, मैं तो तन्ने ही ए कहूंगा, क्योंकि सचिन, के चिंता में बैठा है बेटा? किमे चिंता में ना, बस जी सा कोनी लाग रहा। जी तो बेटा किसे का ना लाग रहा तेरा बाबू बिना। के करां पर, कड़ै जावां? घर खण ना हो कती। के करूं बेटा? किसा भी था, खाट में हो चाहे, लेकिन दिखे तो था। या तो सही। हाँ। बैठे सै? बैठे सां बेटी, और के करां? बैठण के रह गए नरे। क्यों भाई? के बात है? तू भी खड़्या हो ले, उठ ले, तन्ने ही कहूँ मैं। के बात होगी भाई? बात बाद में बताऊंगा, और तू भी खड़ी हो माँ। माँ खड़ी हो ले ने, मुंह कानी के देखे सै? भाभी, किमे काम भी होगा? हाँ भाई, या खाट मूधी मारो के, जद उठेगा। अरे बेटा, उठ लेंगे रे। खाट मूधी? अरे बाबू के दिन होए कोनी, खाट मूधी तो एक बार लाग ली। हाँ, हाँ, तो खड़्या तो हो तू। देख, फिर तन्ने बात बताऊंगा कितनी बढ़िया। बोल। अच्छा, इब नू बताओ, हाँ। किमे सामान सुमान घालना है बैग बुग में? अरे किसकी तैयारी करवाण लग रहा है तू? किसा सामान की कह है? माँ, सीधी सीधी बात या है कि घर ती बाहर जाना है। क्यां ताईं बेटी? ये तेरे बाप के दिन तो काल होए हैं, हम कड़ै जावांगे घर तै बाहर? बाप जा लिया नहीं, हाँ। तो इब तम भी जाओ। भाई, के बोलण लग रहा तू? माँ, हमने के ठेका ले राख्या है? म्हारे लेखे दोनों माँ बेटी कित्ते भी जा सको सो। अरे नू बता द्यो, आरामदारी तै लिकड़ोगे अक धक्के खाए के लिकड़ोगे? भाई। भाई? अरे मेरे भाई तै बात करूं के मैं? कौन सा भाई? हाँ रे बेटा, तेरा बाप ए तो मरया सै, तेरा भाई का इस घर में हक तो कोनी मरया। के कहे माँ? हक? भाई, किस ढाल तै हंसण लग रहा है? बात किसी कर रहा है तू? कौन सा हक की बात करे है माँ तू? रुक, एक बात बता माँ। हाँ। मन्ने तेरे ते कागज दिए थे। हाँ। साइन करवाण खातर। दिए थे। और मेरे बाबू ने उन पर गुट्ठे लगाए थे। हाँ। तमने पढ़े थे कागज, क्या के हैं? बेटा, ना तो मैं पढ़ी लिखी, ना तेरा बाबू पढ़ा लिख्या था। तो मैं बताऊंगा वे क्या के कागज थे। हाँ। अरे क्या के थे भाई? जमीन के कागज जरूर थे, लेकिन वे सारी जमीन जायदाद इसका नाम हुई है। आई बात समझ में? तेरा नाम होई सै? हाँ। हाँ, मेरा नाम होई सै। आए, तन्ने माड़ी सी भी शर्म ना आई है? इसका भाई यो एक और भी तो था। ए बेशरम, तू देवर का हक खागी, कीड़े पड़ के मरेगी, तन्ने ठिकाणा भी ना मिले किते। बेशरम डायण तू है माणस खाणी। माँ, के बोलण लाग रही है तू? अर किसने कहा माणस खाणी? दोबारा यो शब्द है ना, अपनी जुबान पर भी ना लाइए, आच्छी नहीं रहेगी नहीं थारे खातर। हाँ भाई, तन्ने और भाभी ने कर दिया, वो अच्छा है। अरे हमने के बुरा करया था थारा? चल भाभी तो पराई है, अरे तू तो मेरा सगा भाई था, तेरे तै तो या उम्मीद कोनी थी मन्ने। माँ, दगा किसे का सगा कोनी होया। अर भाई, बहुत बढ़िया काम करया तन्ने। हाँ, तो बढ़िया काम करया है, हामी कद नाटां हां। हाँ बेटा, बहुत घणा बढ़िया काम करया है। अरे छोटा भाई कानी तन्ने न्यू ना देख्या, इसका कौन सहारा बनेगा? तेरा बाप जिंदा था तो अलग बात थी। आज का टाइम पे कोई किसे का भाई कोनी और कोई किसे का माँ बाप कोनी, कोई किसे का सगा कोनी। समझ में आगी थारे या बात? अरे न्यू करो, अपना बोरिया बिस्तरा ठाओ। हो रहा सै थारा बढ़िया घटिया, या तो शुक्र मानो उस दिन बाबू मर गया, और जब तुम लोगां की शर्म थी, दिना तो इस घर में रह गए ना, ये धक्के तो उस्से दिन लागणे थे जिस दिन बाबू ने साइन करे थे। बेटा, मार देती भाभी उस दिन भी। तन्ने सारा सब किमे ले लिया, पर इस ढूंढ में रह तो लेण दे हमने माँ बेटा ने। थारी इस घर में कोई जगह नहीं है, या बात चिल्ला के कहूं तो वा बता दो। आराम तै न्यू बता दो, अपने आप जाना पसंद करोगे या फिर धक्के मार के? इनके धक्के खाण की जी में आ रही है, तू न्यू कर, उन्हें तो पकड़ बांह और मार धक्के। भाई, इतने काफर दिल के कोनी बण्या करे। अरे इतने जुल्म ना करे प्रदीप। मेरी माँ, तू भी मन्ने जाम राख्या है। मैं हाथ जोड़ूं तेरे आगे, मन्ने मजबूर ना करे धक्के मारण पे। चली जा, जा। मैं क्यों हाथ जोड़ो सो? अरे मैं न्यू सोचूं, मान जा कुकर। इस बेटे ने लेके कड़ै हांडूंगी मैं? भाभी। देश छोटा थोड़ी ना माँ, कितने बिक जिए। कौन है मैं तेरी भाभी भूभी? अरे लिकड़ ले, बेशरम हो गया के जमा ए? बेटा, हम थारे पै किमे ना मांगदे, बस। पकड़ लियो ने। अरे लिकड़ ने। भाई। मैं न्यू सोचूं था मान जाएंगे। हाँ, लिकड़ ने। मानदी ए नी जमा ए। अरे सुन। हो रहा भाई, एक चल बार। मेरी बात तो सुन ले। अरे माँ, ये ड्रामे ना करे, न्यू ना बोले। आ जाओ, गेट ना बंद कर दो। माँ। अरे म्हारा बारणा है ना, ये रोणा धोणा की जाण की जरूरत नहीं है। अरे कोनी रोवांगे। हाँ, तो परे हो ल्यो। चुप हो जा माँ, कोई बात कोनी। तेरा बेटा तो है तेरे गेल्या, एकली थोड़ी है तू। बेटा, मैंने नहीं सोचा तेरा बाप मरे पीछे भाई का सहारा हो जाएगा तने। कलयुग की दुनिया है माँ, कोनी बेरा पाटै कौन तै के बात लिकड़ जा। मन्ने के बेरा, मेरे बेटे ने मेरे तै भी घणा दुख हो जाएगा। माँ, मन्ने कोई दुख कोन्या। जमीन की कोन थी मन्ने जरूरत, मन्ने माँ की जरूरत थी। अर वा मिल गई, उससे बड्डा के दौलत होगी? बेटा, मैं कड़ै ठाए हांडूंगी तने? ना माँ, मैं तेरे गेल्या ना, साथ रवांगे, कोई बात कोनी। इसे इसे मकानां की लैन लाग जाएगी एक दिन। मत ना बेटा, करे। चप्पल भी कोनी, ले मेरी पहर ले बेटा। ले लेंगे माँ चप्पल। तू मेरी पहर ले। ना, ना, पहर ले ना तू। बेटा, पहर ले। पहर ले माँ, पहर ले। पैर चढ़ जाएंगे तेरे। ना बेटा। पहर ले माँ, कोई बात कोनी। आजा। सारे बहन भाइयां ने म्हारी पूरी टीम की तरफ तै हाथ जोड़ के मीठी मीठी राम राम। दोस्तों, वीडियो तो आपने देख ली, किसी लागी कमेंट करके जरूर बताइयो। और भाई, इसे जलाती भाई कोई ना होइयो जो भाई का भाई खा जा, क्योंकि देखो, ये तो एक नाटक था। इसा आजकल के जमाने में चाल रहा है, भाइयां साथ में धोखा करते हैं। तो एक शिक्षा खातर यो नाटक बनाया गया है कि भाई, न्यू धक्के ना मारो, सब अपने हैं, भाई तै बढ़ के कुछ ना होता। भाई तै बड़ा कोई धन नहीं है भाई, अगर समझो तो। भाई तो दूसरी भुजा हो है भाई, और भाई तै जब साथ छूट जा तो न्यू मान ले एक आदमी की भुजा कट जा, फिर वो एक हाथ का रह जा। तो आपस में मिलजुल कर रहना चाहिए सब ने। देखो, न्यू कह्या करै, घर में छोटी ही तकरार माणस ने मरवा दिया करै। ठीक है ना? और थारा स्टोरी के बारे में क्या कहना है, कमेंट बॉक्स में लिख दियो अपनी अपनी राय। और नया कॉन्सेप्ट कोई भी किसे दिमाग में चलता हो तो कमेंट में लिख दिया करो यार, मजा आ रहा है। और हाँ, यो PhD Uma म्यूजिक, यो मंजिता का चैनल है, इसने भाई ज्यादा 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 सब्सक्राइब करो, इसमें सब्सक्राइबर की बहुत बड़ी जरूरत है, तो इसमें सब्सक्राइब करो, अपने यार दोस्त रिश्तेदारां को सब कर दो। सब थोड़ा वीडियो शेयर मारो और नीचे मैसेज लिख दो कि सब्सक्राइब जरूर करियो। हाँ, क्योंकि देखो, इसमें सब पारिवारिक चीज आऊंगी, बढ़िया बढ़िया देखना आपने, कोई भी ऐसा नाटक इसके ऊपर नहीं आओगा जो कि एक फैमिली बैठ के ना देख सके। सारे नाटक इसे होंगे जो पूरा परिवार, बाप, बेटी, भाण, भाई सब एक साथ बैठ के उसे देख सके। तो करियो सपोर्ट भाई, आपकी सपोर्ट की बहुत बड़ी जरूरत है। इसी के साथ जय हिंद, जय भारत, जय हरियाणा, जय हरियाणवी, जय गौ माता की, हर हर महादेव।